नमस्कार। प्रशांत किशोर बांकीपुर विधानसभा उपचुनाव में भारी मतों से जीत गेलथिन हैं। करीब 19-20 हजार वोट से जीत गेलथिन हैं और जीत के बाद प्रेस वार्ता से यानी पत्रकारों से बातचीत के बाद मीडिया से बातचीत केलथिन और में कहलथिन कि यह दरअसल सम्राट चौधरी शासन के खिलाफ मने जनमत है जब फैसला सुनावल गेलै जीत के। दरअसल प्रशांत किशोर शुरू से सम्राट चौधरी के खिलाफ बहुतेरे आरोप लगा रहलथिन हैं और हमें आरोप यह भी है कि सम्राट चौधरी जो है 7 लोगों के हत्या के आरोपी हथिन और ये भी बात बार बार वो कह रहलथिन हैं, चुनाव के पहले से कह रहलथिन हैं। लेकिन प्रशांत किशोर की जीत बांकीपुर से इसलिए भी बड़ी जीत है कि भाजपा बड़ी हल्के में ये बात के लेलकै कि जेकरा चुनाव भाजपा खड़ा कर देती वही प्रत्याशी के तौर पर जीत जैथिन। पहले वहाँ अभिषेक बंटी के बनावल गेलै प्रत्याशी, ओकर बाद जे है बनावल गेलै नीरज सिन्हा के। लेकिन नीरज सिन्हा के स्टेचर वो रूप में न देखल गेलै कि का प्रशांत किशोर जे इतना बड़ा एक नाम है, एक चेहरा है, इतना बड़ा एक चेहरा है, पिछले 10 साल से भारत की राजनीति में एक केंद्र के तौर पर है, चाहे जिस किसी रूप में दूसरा अपने चुनाव न जीता है लेकिन दूसरा के चुनाव जिता दे हथिन। तो ई रूप में भी भाजपा के नेतृत्व भाजपा हाईकमान न सोचलकै और नीरज सिन्हा के प्रत्याशी बना देलकै। ओकर बाद जे होलै वो तो कोई छिपल नहीं, 31 राउंड की मतगणना होलै, गिनती होलै वोट के। ओकर बाद प्रशांत किशोर, अब प्रशांत किशोर जीत के बाद बहुत तरह के बात कह रहलथिन है। ओकरा में अब संभव है कि अब पलायन के मुद्दा जैसे फिर से प्रशांत किशोर उठा रहलथिन है कि पलायन बिहार से जो 10,000 15,000 पर जो बच्चे इधर उधर तमिलनाडु, कर्नाटक, बंगलोर, दिल्ली, मुंबई, पंजाब जाते हैं और जो है वो परिवार से दूर रहते हैं, तो उनके लिए बिहार सरकार का कर सका है। बुलेट ट्रेन गुजरात में चलती तब कम से कम बिहार में पैसेंजर ट्रेन भी सही ढंग से चले के चाहिए। मुद्दा प्रशांत किशोर के पास 3 साल पर जब पहले हले वही है, लेकिन प्रशांत किशोर के अभी दिखावे के है कि दरअसल बांकीपुर विधानसभा चुनाव क्षेत्र में कैसे विकास कार्य के शुरुआत कर सका हथिन। यह सही है कि भाजपा के लिए एक मैसेज है, एनडीए के लिए मैसेज है। यह भी पता चल रहा है हार से कि जे एनडीए के जितना घटक दल हथिन ओकरा में भी कहीं तालमेल के अभाव रहलै, चाहे चिराग पासवान के पार्टी हो, चाहे जीतन राम मांझी के पार्टी हो, चाहे नीतीश कुमार के पार्टी हो, चाहे भाजपा हो, चाहे उपेंद्र कुशवाहा की पार्टी हो, कहीं ना कहीं सब में कुछ न कुछ ऐसा तालमेल के अभाव रहलै कि वोट जो है परसेंटेज जो है कहीं ना कहीं ओकरा में जो है सेंधमारी प्रशांत किशोर करे में सफल रहलथिन। और यही लगले भी कि जब इतनी बड़ी वोट से संख्या से जीतलथिन प्रशांत किशोर तो कहीं ना कहीं वो एकता न भाजपा प्रत्याशी के पक्ष में दिखले, हालांकि प्रचार तो सब केलथिन। तो ये निश्चित तौर पर है कि प्रशांत किशोर के बहुत बड़ी जीत होले है। अब एकरा से एक बिहार की राजनीति में अब प्रशांत किशोर के आगे राजनीति करे के एगो रास्ता मिल गेलै कि विधानसभा में जैसे एगो विधायक रहे से पार्टी के और कार्यकर्ता के समर्थक के मनोबल बढ़ा रहा है, तो जनसुराज पार्टी के अब ये फायदा होती कि एगो विधायक रहे से अपना ऑफिस होते, आवाजाही रहते, विभिन्न मंत्रियों से सवाल जवाब प्रशांत किशोर करथिन ओकर जवाब देवल जैतै, वो हल्ला हंगामा होते, आ यही करके अपना और नाम और पार्टी के एक तरह से जनाधार प्रशांत किशोर बढ़ैथिन। अब वो एकरा से देखे के है कि सम्राट चौधरी के का परेशानी होबा है या फिर दूसरा तीसरा पार्टी के का परेशानी होबा है, यह तो देखे पड़ते कि प्रशांत किशोर कितना परेशान दूसरा पार्टी के अपन सवाल से करा हथिन, विधानसभा में बोल के करा हथिन, फिर ओकर बाद में जो है बिहार सरकार के रिपोर्ट के कैसे जो है जनता के अगर हित में न रहती तो ओकरा सार्वजनिक रूप से मीडिया के बतैथिन। बहुत सारा काम अब विधायक के तौर पर काहे कि माननीय हो गेलथिन है तो उनका तो बहुत अधिकार भी तो मिलती है जैसे एक विधायक के तौर पर जो मिला है। और सबसे बड़ी बात जो कहलती रहन कि वो अकेले सब विधायक पर भारी पड़थिन, 242 विधायक पर, ते भी अपने आप में एक बड़ी बात है। देखे के सबसे बड़ी बात है कि ऐतिहासिक जीत के प्रशांत किशोर भी काफ़ी एंजॉय कर रहलथिन, लोगों से मिल जुल रहलथिन जीत के बाद बांकीपुर की जनता से। और मिले के भी चाही, काहे कि उनका अलग अगर हथिन तो उनका अलग हट के भी देखाबे के है। लेकिन अभी वर्तमान में सबसे बड़ी उनकर जो जीत होले है, ये सबसे कम से कम बिहार में एक, ये बिहार की राजनीति में एक तरह से एक सीट है, लेकिन बिहार के राजनीति में एकर ई कि जे भाजपा के मुख्यमंत्री अभी बनलथिन सम्राट चौधरी 3 महीना पहले, ओकर बाद भी प्रशांत किशोर जीत गेलथिन, तऽ कहीं न कहीं भाजपा के अंदर अंदरूनी कलह के भी दिखा रहले है कि आखिर कैसे जीत गेलथिन प्रशांत किशोर। नमस्कार।